माई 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 मंदिर गइल बाड़ी। हम मुरली वो साथे गइल बाड़े। ठीक बा। सुनी का आई लव यू। ई कहा पिंकी? हमरा रहुआ से प्यार हो गया। घर में जगह दे देनी तो सीधा दिल पे आजकल चाहता रे। सॉरी, हमार औकात रानी बने के ना नौकरानी के हम। हमरा थप्पड़ के मतलब गलत मत लिया। हम ही जन्म में सिर्फ और सिर्फ गौरी के आई। रवा चाहत के भूख पा केहू के मिटौला से ना मिटी। मत मिटे दा, बाकी निशाना केहू और के बनावा। हमार माना तभी साल से टाका भी डाला। शादी करावे की गारंटी हमार। ठीक बा? हाँ? केहू और वो कैसन भी नहीं खिलागल कि रसमलाई की जगह दाल भात से पेट भर ली।